Tukana varta sumia dinwashi kalsa upkar manta जिनेदांच्या तुझ्या विची देया सौम्या इथे पाठी आम्ही मोठा तुझ्या सौम्या तुझे बसला तुझ्या Kalsamona nam kantume ekvotailai Gopan Krista Jesucha Bhakti murben tukana vartau somia Binwashi kalzan upkar mantau Jinindamcha tuja vichi denyang somya Ite pati amiti Mogal babo beninum तुमका सर्वांक या मिसाच्या बलिदानाक मोगाचो स्वागत बरो दीस बरो हप्तो आम्ही मागता या मिसाचे इरादे हे परी आसात आपल्या जन्म दिसाक अर्गामी सितात फिलिप नेरी सेरावो मुंबई नेसिया वियोला डिसोजा अशा 11व्या वर्षाच्या जन्म दिसाक अर्गामी सितात जेम्स नवीन डिसोजा आंचेलोरू अर्गामी सितात जॉन कॅथरीन आणि ग्लॅडस्टन मार्टिस ऑस्ट्रेलिया अर्गामी सितात सोनिया मेलिक्सा डिसोजा देवादीन फ्लोरिन फर्नांडिस अंचत्म्याग सितात फ्रांसिस आर्थर डिमेल्लो देवादीन रुडॉल्फ प्रभाषा अंचत्म्याग सितात सेलिन प्रभाषा जोसेफ नगार देवादीन जेस्सी गोन्साल्विस हिच्या मेन्याच्या वडासाक सितात हिची भुरगी आणि नात्रा देवादीन जेसिंता रोड्रिगस हाच्या 15व्या वर्षाच्या वडासाक सितात एल्विन रोड्रिगस आणि कुटामो बचपे या सर्व त्या सवांपासून आमच्या आई त्या सवांपासून या मिसाच्या बलिदाना वेळार आम्ही भक्तीपणे मागयाम आज आस्ट्रेलियाच्या निवासियांक सकाळची ब्रेकफास्ट दिल्या फिलिप नेरी सेरावो मुंबई अशा जल्मदी संदर्भार आम्ही तसो उपकार बावडतो असताना अशेर देवाच्या दराळ आशीर्वादा सांत आंतोनी मरिफात आम्ही मागून घेता बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या सम्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवासो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसो जेजू ख्रिस्त ते मोगाळ बाबानो आणि बेनिनो सदांच जेजू ते संतोष पावचे आणि संतोष प्रसारचे व्यक्ती जावंक आमकां आपयता ख्रिस्तांव म्हळ्यार कोण ख्रिस्तांव म्हळ्यार एक दुखाचो व्यक्ती न्ही बागार एक संतोषाचो व्यक्ती हांवें संतोषांची येवचे आनी तसो संतोष पेल्या ते हांवें वांटून घेवचो देखून ह्या आदवेंत काळार ख्रिस्त येण्याच्या ह्या काळार क्रिस्ताच्या येण्याक आम्ही तयारी करत असताना आम्ही दुखान भरचे न्ही बगार संतोषान सौम्याच्या येण्याक तयारी करूंक आसा ताचे बराबर आमचे ते असलो संतोष तोच पेल्यातय वांटून घेवंक आसा केन्ना पेल्याक हांव समजूंक शकता पेल्याच्या गरजांक हांव पावता हांव म्हजो संतोष पेल्या थंय वांटून घेता देखून मोगाचें आज आमी मागया निरंतर स्वामी आमकां संतोषाचो व्यक्ती करून दी निरंतर स्वामी म्हाका पेल्याक संतोष दिवचे सर्व घडितांनी म्हाका बळवंत करून दी म्हणून मागया आनी तसो संतोष पेल्यातय वांटून घेवया आनी आमी संतोषान जियेवया त्या पासून सोम्याची कृपा ह्या मिसा वेळार आमी मागून घेवया एकडे बर आमचे उणे पळोवन पताक वळखून घेवया केल्ल्या सर्व सुखींक आमी बक्षाने मागया
आमची पातकां वळखून सांगता आमी म्हणया, हांव पातकी सर पदवीधरा देवा आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्या विचारून सांगता, मनान चिंतून तोंडान विचारून वायट आदारून आनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यान हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो भोव व्हड अपराध. ह्या बसत बागेवो सदां सांकवार मरीक सगळ्या देवदूतां आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थना मागता. सर्व पदवेदार देव आमची काकूत करूं आनी आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावूं. Sumia kakutka Krista kakutka Krista kakutka Sumia kakutka Sumia kakutka प्रार्थुव्यं. भोव कणवळ्या बापा आमची खालती मागणी दयेन आयकून घे आनी कश्टां दुखींनी वळवळतल्यांक आदार दी. तुज्या पुताच्या येण्या वरवीं आमकां बसवून मेळूं आनी आदल्या खोटेपणान आमी परतून बेस्टोंक निर्मी नाका. हे आमी मागता आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव. तुझे सवे पवित्र आत्म्याच्या एकपणांत जी येता आनी रसवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. इसाया प्रवादीच्या पुस्तकांतले वाचप. जेस्सेच्या मुळाक एक कोंब फुटतलो आनी ताच्या पालांतली एक कोंबरी उपजतली. सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायेचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतीचो आत्मो. सर्वेस्पराची भिरांत ताचे प्रेरण जातली. तो वयल्या वयर पळोवन न्यायनीत करचो ना. लोकांचे आयकून तो फर्मान मारचो ना. तो प्रामाणीकपणान दुबल्यांक न्यायनीत करून दितलो. देशाच्या लानविका खातीर नितीन निर्णय घेतलो. आपल्या उतराचे बडयेन देशाक तो मार दितलो आनी आपल्या वंटाच्या श्वासान नश्ट्यांचो नाश करतलो. प्रामाणिकपण ताच्या पेंगडाचो पट्टो जातलो आनी विश्वासीपण ताचो कमरबंद. सुण्या वागूट शेलये संगाता जियेतले आनी बोकडे पील चिट्या वागाचे कुशीक आड पडतलो. वासरू आनी शिव सांगाता सरतली आनी एक ल्हान भुरगो तांकां राखतलो. गाय आनी आस्वेल इश्टगतीन आसतली आनी तांची पिलां सांगाता न्हिदतली. शिव बैला भाशेन तण खातलो. दुधाचे बालशे सर्पाच्या बिलाचेर केलतले. ल्हान भुरगे आग्याच्या बिळांत हात घालतले. म्हज्या आख्या पवित्र पर्वतार कोणूच वायट करिना, कोणूच देसवाट करिना. कित्याक जशे दर्याक बत्ती येता तशे पृथ्वी सर्वेस्पराच्या गिन्यानान भरोवन येतली. त्या दिसा जेस्सेचे पाळ सगळ्या राष्ट्रांक एक कुणा कशे उबे रावतले. सगळी राष्ट्रां ताका सोदून येतली आनी ताचे घर महिमेवंत जातले. देवाचे उतर हे. देवाचे उपकार.
ताच्या दिसांनी नीत विस्तारतली आणि संपूर्ण शांती वस्तली. ताच्या दिसांनी नीत विस्तारतली आणि संपूर्ण शांती वसतली. सर्वेस्परायाक तुझ्या न्यायनीत शिकवून दे. रायकुवर जाऊन असलेल्या ताका तुझे नीतिवंतपण वांटून दे. तो न्यायनीतीन तुझे परचेची मुनसबी करतलो आणि तुझ्या दुर्बळ्यांक नीतकन दितलो. ताच्या दिसांनी नीत विस्तारतली आणि संपूर्ण शांती वसतली. ताच्या दिसांनी नीत विस्तारतली संसरासर ताची शांती बाळटली. दर्या दावन दर्या पुर्यान न्हंयचे तडी तावन भुमीच्यो कणसो पुर्यान चलतली ताची राजवडकी. ताच्या दिसांनी नीत विस्तारतली आणि संपूर्ण शांती वसतली. ताच्या दिसांनी नीत विस्तारतली आणि संपूर्ण शांती वसतली. उद्गार. Alleluia, Alleluia, Alleluia. पळया आमचो सोमी आपली पदवी दाखोवंक येतालो आणि आपल्या सेवकांचे दोळे उगडतालो. Alleluia, Alleluia, Alleluia. सर्वेस्पो तुमचे सोभे आसो. तुमच्या येशूवे आसो. लुका प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका सुम्या. तेच घडये जेजू पवित्रत्म्याते संतोषान बरोवन म्हणालो, बापा सर्गा संसाराच्या धन्याम जाणत्या आणि बुद्धवंता हांव लिपोवन दवरल्यो ह्यो संगती ल्हानांक तुवें उगडाप केल्ले खातीर हांव तुका अर्घ दितां. वय बापा तशें करूं तुका बरें दिसलें. सगळे म्हज्या बापान म्हजें आदेन केलां. पूत कोण म्हूण बापा शिवाय हेर कोणूच नेना. बाप कोण म्हूण पुता शिवाय आनी कोणाक पूत बापा विशयान कळीत करून खुशी व्हरता ताचे विशीं शिवाय हेर कोणूच नेना. उपरांत शिशांत परतून ताणें म्हळें, बागी दोळे तुमी देखता ते देखतले, कित्याक हांव तुमकां सांगता सबार प्रवादी आनी राय तुमी पळयतात ते पळोवंक आशिल्ले तरी तांकां ते पळोवंक मेळ्ळें ना. आनी तुमी आयकता ते आयकूंक आशिल्ले तरी तांकां आयकूंक मेळ्ळें ना. देवाचे उतार हे वाकणी तुका क्रिस्ता. जेजू ख्रिस्तातय मोगाळ बाबांनो आनी भयणींनो, एक स्त्री कठीण मारणांतीक पिडेंत कृष्टून आसली आनी ताची सैरी देरी त्या स्त्रीयेक भेटोवंक म्हूण बुजवून दिवंक म्हूण सांगातपण दिवंक म्हूण तिच्या घरा गेल्ली. आनी अशें उलयता आसतना ती स्त्री म्हणटा, म्हाका म्हज्या जण लागीं आसचें हे रॉबिन म्हणजे एक सुकणें म्हज्या कश्टांनी म्हाका सदांच स्ट्रॉंग करता
या बुळवंत करता ती म्हणाली. मुखारसून ते म्हणता हे सुकणे हर एका दिसा म्हणले बरी या जनाला लागी येऊन गायन करता. जावं घिम जावं हिव जावं वाव पाऊस वारे वादळ खंयच्याय वेळार हे सुकणे आपणाचे गायन ते रावयनाम. जी नियंत निराशे जाल्ली, जी नियंत सलवून गेल्ली, पिडेन अडसून गेल्ली ही स्त्री त्या सुकण्यात हांव एकलीच जावंक घेता आनी सदांच आपल्या जिणेंत संतोषान जियोंक तिका नवी उर्बा तिका मेळटा. मुखार भाव भयणीनो, आज जेजू पवित्र आत्म्यातें संतोष पावचे आनी तस्सो संतोष आपल्या शिसा सवे व्यक्त करचे आज आमी पळयता. जेजू आपणाचे मिसांव संतोष बरीन तो करता, व्हडा स्पिरितान तो करता. पूण जेजूचे जिवीत आमी पळयलें तर जेजू आपणाचे हे मिसांव करता आसतना ताका कश्ट नातलेगी, ताका संकश्ट नातलेगी, ताका विरोधपण नातलेगी म्हणून उलयल्यार पवित्र पुस्तक आमकां सांगता वेगवेगळ्या संदर्भांनी जेजूक आपणाच्या मिसांवाचेर अडखळी आयिल्ल्यो. पयलें जेजू आपणाचे मिसांव काम आराम करता आसतना ताच्याच लोकांनी ताका नेगार केलें. नजरेंत तो पयले आपणाचे मिसांव काम करता आसतना लोक म्हणालो हो आमचेच मदलो व्यक्ती न्ही गी, मोरयेचो जुजीचो पूत न्ही गी, ताचे भाव आमचे मध्ये आसात न्ही गी म्हणून तशाच भावान ताका नेगार केलें. दुसरें, जेजू आपणाचे मिसांव काम करता आसतना जायते ताका पुरपुरे विरोधपण आयकोवचे जेजूक फावो जाता, तरी जेजू आपणाचे मिसांव काम रावयना. जायते जण ताका सवालां घालनासले, ताका शिरकोन घालचे म्हणले इराद्यान सवालां घालताले. शास्त्री, फारिसेव, सदुसेव विविधतेची सवालां पास मांडून जेजू शिरकोन घालूंक प्रयत्न करताले. पूण मगाचे न्हू, विरोधपण मेळ्ळ्यार, आपणाचे मनीस व्यक्ती ताका पळोवंक मेळनातल्यार, कश्ट आसल्यार जेजू आपणाचे मिसांव संतोष बरीत करता. जेजू आपणाचे मिसांव त्या खऱ्या स्पिरितान करता आनी आमकांय जेजू नवो संदेश आमकां दिता. कितें संदेश? आमच्या जिवितांत आमकां निरासपण भोगता, दुखाच्यो घडयो जायते फावटी लारां बरी आमच्या जिविताक आपटातात आनी त्या संदर्भार संतोषान ते घडयो करसूंक आनी ते संतोषान जिणी फूट करूंक आमकां आपयता. जायते फावटी आमी मोतीची समाधानां होगडायता, समाधानच ना, विविध व्यक्ती मरेफात, विविध संगती मरेफात, पूण सदां संतोष बरीत जावंक तसो संतोष हेरांक दिवंक जेजू आमकां आपोवन दिता. मदर तेरेसान एक फावटी म्हणलें अशें आसा, जॉय इज अ नेट ऑफ लव विच इज meant to catch souls. संतोष एक मोगाच्या जाळा बरी तांतू आत्मे जोडूंक जाय. आमची जिणी संतोषाची जावं, आमची जिणी पेल्याक आकर्षुची जावं, आमचे जिणे मरेफात जेजूची वळख हेरांक दिवचे आमचे प्रयत्न जावं. आमेन. काणिको घेऊन आम्ही आयला बापा, ओपून दिता तुका भक्तीपूर्ण सुगतो बापा, स्वीकार तू करे बापा. उदारपणी आम्ही काणी करपिता, स्वीकार करून लाभय देणे सगीता. उदारपणी आम्ही काणी करपिता, स्वीकार करून लाभय देणे सगीता. घे बापा काणिको, घे
बापाक आणि तो. म्हज्या बाबा भयणीनो, म्हजे आनी तुमचे बलिदान सर्व पदवेदार देव बापाक मानता तसलें जाव म्हण मागात. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आणि मेमेक आमच्या नित्य देवाक सर्वेस करून घे. भोव मोगाळ बाप, कलत्या काळजांनी मागणी आनी देणी आमी तुका भेटयता आनी आमच्या पुण्या कांयच फावो न्हय जाल्यार हे भेटोवणे वरवीं प्रसन्न जावन आमच्या सर्व गरजांनी काकोळतीन तूं आमकां आदार दी. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. सर्वेस्पोर तुमचे सोवे आसूं. आमची काळजां उबारुया. सर्वेस्पोर आमच्या देवा दिन वसुव्या. सर्वेस्परा पवित्र बापा, सर्व पदवेदारांनी ससनाच्या देवा, सर्व काळी आणि सर्वते जेजू ख्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्यासो. तो किरकोळ मनशापण घेवन पयले पोटी आमचे मदें आयलो तेदना ताणे तुझे पुरविले योजन पूर्ण केले आनी सासणी तरांचे दार आमकां उगडले. हे पुरे देर धरून आता आमी आशेत हांव तें तुवें बसयल्लें देणे तो बाई बाबान परतून येतलो तेदना आमकां भोगूंक मेळटलें. देखून आता देवदूतां बराबर आनी सर्गींच्या दळबारां संगाती तुझे महिमेचे कीर्तन निरंतरी आमी गायता. दळबारांचो सर्वेस भरतो. सर्ग आनी संसार भरला तुझ्या वैभवा. ओ सर्गी तुका जय जय. सर्वेस्पोराचे नावी येता ताका जय. ओ सर्गी तुका जय जय. ओ सर्गी तुका जय जय. बापा करूस तूं पवित्र तुमच सगळ्या पवित्रपणाची सर. तुझ्या पवित्रत्म्या धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागता. जावं दिती आमकां आमच्या सुमे जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत. आपले सुकुशेन कश्ट मरान सोसूंक वेच्या दिन ताणें वंडो घेतलो. तुका दिन वासून तो मोडलो. तो आपल्या आशिसांक दिलो आनी म्हळें, हो तुम्ही सुमेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे बसवतो समर्पणची. तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली. तो नव्यान दिन वाचलो ती आपल्या आशिसांक दिली आनी म्हळें, तुम्ही सुमेस्त घेयात आनी हांतले पियेयात. ही म्हज्या रगताची काल्स नव्या आनी सासणी खर्राचे रगत. पातकाचे बक्षणे मेळच्याक तुमचे बसूत आनी सुमेस्त मनशां बसूत ते वारवतले. ही म्हज्या उडासाक करात. Bavarto so good purgatorium. Soumya Jesu tujhe maran ami samaramta. Tujhe puna jivan paun आमी परगडता. तुझ्या येण्याक सोम्या जेजू
आम्ही अर्पिता. बापा जेजूच्या मरणाचो आणि पुन्हा जीवनपणाचो आमी भक्तीपणे उडास करता आणि जिविताचो वंडो आणि ही सर्वनाची काल्स तुका समर्पित हांव तुजे मुखार येवंक आणि तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिनवासता. जेजूची कूड आनी रगत सिमतले आमा समेस्ता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्पराख्या भितर विस्तारले तुजे भव्य सभेचो उडास कर आणि फ्रांसीस आमच्या बागेवन बापा पीटर पाऊल आमच्या गवळी बापा आणि सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रिती मोगांत वाडय. पण अजीवनपणाचो बरवो सुदरून मेल्यांत या आमच्या भावा बहिणीची काकूत कर. तांकां तुजे इश्टगती मेल्ल्या सुमेस्तांक तुजें परजळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आमा सुमेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. आंकवार मोरये देवाचे माये सांगाती बागेवोन सुजेचो पती बागेवोन दमदुतां बागेवोन आंतोन आमच्या रोती आनी सरू काळी तुका मांडवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर सस्न सुखांत आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्पद्वेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सडवंदराची आज्ञा मनान धरून ताणे शिकयलेले प्रार्थन धैर्य घेवन गावुया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र तुझे तुझी खुशी सर्गा जाता तशी संसारान आमचो दिसपट तो ग्रास आज आमकां आणि आमी आमचे सुकलेल्या बोशिता तशें आमची पातकां भोगोन आणि आमकां ताळ्ळे पोडो दीव नाका पूर्वायतांतले आमकां निवान. सर्वेस्परासर वायटंतली आमकां निवान दया करून या जिवितान सवस्काय आमकां दी. सर्गींचे बागन आमच्या सडवंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरवशान अतिरेक्तल्यांक आमकां तुझे उदार काकुळतीन सर्व पातकांतले सुटय आनी सर आकांतांतली वाटय. कित्याक की पदवी आणि महिमा तुझी ससनाच्या ससना. सुम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदुता म्हळे तुमकां दवरता. म्हजी शांती तुमकां पातकाचेर नेम पोवन तुजे पवित्र सभेचे भवर्ताचे दिश्ट घाल आणि तुझे कुशे परमान तेका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुमची येताय आणि रसवड सलयताय ससनाच्या ससनाक. सुम्याची शांती सदांकाळ तुमचे सोबे आसूं. एकामेकाक शांती दियात. देवाची शिली संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाची शिली संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाची शिली संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. पळया ही देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळयेच्या जीवनाक आपयल्ली आमी सर्व सुभागी. म्हाका फवना म्हाका भलायकी मेळटली. क्रिस्ताची कुडान रगत म्हाका नचाची विताक सांबाळ.
येसुमिया काळजान म्हज्या राखून असा येण्याक तुझ्या ये बेगीये जेजूराया स्वागत करता तुका जशें फुलोन येवचें झाड सूर्या कुशीन गुंता तशें सोम्या मन हे मोचे तुका सेला लेता ये सोमिया काळजान म्हज्या राखून असा येण्याक तुझ्या ये बेगीये जेजूराया स्वागत करता तुका जशें जोडून आसो दिवो उजवाड दिवन पर जळटा तशें अस्कत जीव हो मोजो मोगान तुझ्या सोदता येसुमिया काळजान म्हज्या राखून असा येण्याक तुझ्या ये बेगीये जेजूराया स्वागत करता तुका येसुमिया काळजान म्हज्या राखून असा येण्याक तुझ्या ये बेगीये जेजूराया स्वागत करता तुका प्रार्थोव्यम. भोवमोगाळ बापा आमच्या आत्मी पोशना तुवें दिला त्या जेवणान आमी दादोशी जाल्या जेजूच्या कुडी रक्ताच्या या गुटा वांटो घेवन संवसारी वस्तूचे जानवेन मोल करूं आनी सर्गींच्या देन्यांक लोबदूंक आमकां शिकय हे आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नवी. सर्वेस्पोर तुमचे सोवे आसूं आणि सर्व पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मो तुमचेर आशीर्वाद घालूं वसुनेन क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडटा. जेजूची नावी असर्या केल्या संतान कोणी वर्त्या भक्ता देवसारांक तुवें धांव ढाळिले पिडेस्तांक तुवें बरें केलें दर्यांक सांकळीक तूं फर्मायताय
आंधळ्यांक पांगड्यांक पेऱ्यांक पावताय कितें सांडल्यार दाखोवन दिताय ल्हाना व्हडांक उजोवन धाडताय महिमा सर्गी देवा बापाक महिमा ताच्या एकल्या सुताक महिमा महिमा पवित्र आत्म्याक सदां काल मुखार भाऊ बहिणूम सनातनी मरी फात आम जिवितांत देवान केल्ल्या सर्व बरेपणाक आमी अर्गां दिवया जायतीं जाणां तांकां मेळ्ळे उपकार आठयता दोगां जाणांक बरें काम मेळ्ळ्या पासून एकल्याची RTC मेळ्ळ्या पासून एकल्याक ग्रीन कार्ड मेळ्ळ्या पासून एकल्याक भुरग्याचे देणे फावो जाल्ल्या पासून आनी 20 आनी 7 जाणां तांकां मेळिल्ले सर उपकारांक अर्गां दितात आमचे अर्गां मागणी सुमयेच्या पांयतळा मावून पोणी आमी दवरया जायतीं जाणांक त्या सभागाल आमचे लागीं मागोवंक विचारतात 11 जाणां बरी सैरीक मेळोवं दोगांक वायट सवयेंतां सुटका मेळोवं 9 जाणां भुरग्यांचे देणे मेळोवं 13 जाणांक बरें काम मेळोवं तेगांक तांचें काम कायम जावंक 20 आनी 9 जाणां बरी भलायकी मेळोवं तेगांक कॅन्सर पिडेतान गूण जावं 8 जाणां भुरग्यांक परिक्षेन पास जावं दोगांक शेजारा बरो संबंध आसा करूं 5 जाणांक रीण पाटी मेळोवंक 5 जाणां कोर्टींतली केस इत्यार्थ जावंक 13 जाणां भुरग्यांक शिकोवंक बरी मोत मेळोवं एकल्याक चोरी जाल्ले वस्तू पाटी मेळोवं दोगांचे पयशाचे समस्ये परिहार जावंक 12 जाणांक पिडाशिडा गूण जावंक दोगांक घर बांदूंक आदार मेळोवंक 6 जाणांक आमाल पियोन सोडोवंक दोगांचे तक्रार इत्यार्थ जावंक 8 जाणां वेव्हार बरोबर जावंक 5 जाणांक घरांत समाधान मेळोवंक दोगांक भुरग्यांक बरी भलायकी मेळोवंक तेगांक बरो फुडार मेळोवंक 5 जाणां भुरग्यांक बरी बूद मेळोवंक 6 जाणांक बरो जागो मेळोवंक तेगांक आणवरांतले राखून व्हरूंक दोगांक परिक्षेन मुसले अंक मेळोवंक दोगांक प्रसवपण बऱ्यातीन जावंक 14 जाणांक मती समाधान मेळोवंक 5 जाणांक वीजा मेळोवंक 6 जाणांक कुटुंबान शांत समाधान मेळोवंक दोगांक दोळ्यांची दिश्ट पाटी मेळोवंक एकल्याची भायर पडली वस्त मेळोवंक 5 जाणांक घर जगेचे रगले तिरसोवंक तेगांक सांबाळान भरती मेळोवंक तेगांक काजारे जोड्या मदें समाधान मेळोवंक 9 शिकिल्ले मोतीन दवरोवंक एकल्या घर जाग्याची RTC मेळोवंक दोगांक ऑपरेशन नासतना पिडा गूण जावंक तेगांक ऑपरेशन बऱ्यातीन जावंक 5 जाणांक समर्थीचे कायदे पाळोवंक तेगांक घर जागो बऱ्या मोला विकून वचूंक एकल्या कामा कडेन समाधान मेळोवंक 5 जाणांक घर काम बऱ्यातीन जावंक दोगांक वायट सवयेंतां सुटका मेळोवंक तेगांक तांचे पयन बऱ्यातीन जावंक तेगांक रीण पारी करून तांक मेळोवंक दोगांक मेडिकल सीट मेळोवंक दोगांक न्हीद पडोवंक एकल्याक प्रमोशन मेळोवंक दोगांक सुडाळ उलोवंक जावंक एकल्या घर सोडून गेल्लो पाटी येवंक तेगां आनी भुरग्यांनी वडिलांक काळज जावची ह्यो एकल्या बरें मोर्न फावो जावंक 5 जाणांक काजारे बऱ्यातीन जावंक 7 जाणांक शिरांची पिडा गूण जावंक दोगांक दुस्मनांतले राखून व्हरूंक एकल्याक शोल्डर पेन गूण जावंक दोगांक ऑपरेशन आसतना गूण जावंक तेगांक सांसकाची मागणी मेळोवंक एकल्या कामान भद्रती मेळोवंक 5 जाणांक पाडदू गूण जावंक तेगांक परगवान काम मेळोवंक दोगांक भाड्यांचे घर मेळोवंक दोगांक देवबिरांतीन वाडोवंक तेगांक आर्थिक परिस्थिती सुदरोवंक एकल्या सुरक्षीत गांवा पाटी येवंक एकल्या दिसभर तो ग्रास मेळोवंक 5 जाणांचे कोलेस्ट्रॉल उणें जावंक दोगांक ल्हान भुरग्यांची पिडा गूण जावंक 11 जाणांची BP शुगर उणें जावंक एकल्याचे फ्लॅट विकून वचोवंक दोगांक बेबिरांत उणें जावंक एकल्या ग्रीन कार्ड मेळोवंक दोगांक इन्फेक्शन गूण जावं एकल्याचे गॅस्ट्रीक उणें जावं दोगांचे नवें घर मेळोवंक आदार मेळोवंक तेगांक लोन मेळोवंक तेगांक परगांवां शिकोवप मेळोवंक एकल्या कॉलेज सीट मेळोवंक तेगा जाणां जनावरांची पिडा गूण जावंक 9 जाणां इंटरव्यू बऱ्यातीन जावंक तेगांक कृषी बऱ्यातीन जावंक 6 जाणांचे एलर्जी गूण जावंक एकल्या हॉस्पिटलांत गूण जावन भायर येवंक एकल्या फ्रॅक्चर जाल्लो गाय गूण जावंक दोगांक एसिडिटी गूण जावंक एकल्या पेन्शन मेळोवंक दोगांक स्कॉलरशीप मेळोवंक
तेका कामा कडेन मनशां मेळोंक चौगांक आर्ट प्रॉब्लेम करून जावंक चौगांक भायर पडले भांगार मेळोंक दोगांक डिप्रेशन जावन भायर येवंक 6 जाणांक राग उणे जावंक दोगांक हात पांयांक बॉल मेळोंक एकल्या सांबाळान बाकी आसलो तो मेळोंक दोगांक कुटुंबाची शेल कोंकली ताप निवोंक दोगांक किडनी प्रॉब्लेम गुण जावंक दोगांक मानसीक पिडा गुण जावंक दोगांक डॉक्युमेंट मेळोंक एकल्याक जाग्याचे पयशे मेळोंक एकल्याक दांदू गुण जावं एकल्याक फॅक्टरीचे परमिशन लेटर मेळोंक आनी 20 आनी 4 जाणां प्रत्येक ते हांव बसो तूं मागोन आसात मोगाळ भाऊ बहिणो हांगासर गल्ली ते सावा बराबर आमची ते सावा जे कितें मागोन आमी आसाव या आश्रयाची सर्व ते सावा सांगत आमी गेल्या आनी आमच्या संताक आमी उलो मारया ये वर्त्या संत अंतोनी तुझ्या मागण्या वरवीं मोन सूख अनवरां देव सर आनी स तरांची वशाची पिडा पयसरता म्हूण उडास कर तुझे मरिफा बडयसता भलायकी मेळटा वसा मळदरे थंड जातात बंद तुटोवन पडटात थोडे उडोवन सरतात कोडे पळयतात केपे आयकतात मोने उलयतात भायर पडलो वस्तू मेळटा ल्हान तुजे कडेन मागतात आनी मागलें सर तांकां मेळटा तुजे वरवीं आपयरा पयसतात आनी आमच्या गरजान तूं पावताय सर पातयेन दवरून तुजे कुमक आमी मागता इतल्या व्हड आशेन आमी मागता ते सर आमकां जोन दिवन तुजे बद्दल दाखय आमेन. सांत आंतोनीक तेरा नामान आनंद बरी सांत आंतोनी मोरयेच्या संरक्षणाखाल जल्मोन 5 वर्सां प्रायरच तुझे अंकवारपण तुवें भेटयलें तुझ्या बोटान पत्रा कुरीस रमोन देवसराक तुवें धांवडायलय जोन दी कृपा भक्तीपण आमचे बागेवोन मायेचे आनी गटायानी बोळ आमच्या आत्म्याच्या दुस्पनाचेर जैत वरूं नमान बरे कृपेन बोलिले सुमी तुझे संगता श्रेयामित तूं सदैव आनी सदैवी फॉल तुझे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाची आमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमीन. आनंद बरे संता संसाराच्यो ताळण्यो आनी पास चुकोवचे खातीर व्हडपण ग्रेस काय दोस काय तिरस्कार करन सांत आगोस्तिनाच्या वर्दीन तो रेगलोय सांता पातकाच्या वशाच्या संसाराचो कोरो कांटाळो म्हाका जोन दी नमान बरे कृपेन बोलिले सुमी तुझे संगता श्रेयामित तूं सदैव आनी सदैवी फॉल तुझे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाची माय आमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमीन. आनंद बरे संता जेजू क्रिस्ता खातीर जीव दिवच्या अत्रेगान सांप्रासकाचे वर्दीन तो रेगलोय हे संता प्राजितसो आनी दंडनेचो मोग आमकां जोन दी नमान बरे कृपेन बोलिले सुमी तुझे संगता श्रेयामित तूं सदैव आनी सदैवी फॉल तुझे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाची माय आमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमीन. आनंद बरी संता तुझी जाणती काय संतीपण देवानंद परगडीसर व्हड लेंत वयन संवसारा मुखार लिपोवंक तूं बेसाडलोय लेंत वयचो व्हडशे गूण आदारूंक आमकां कृपा दी नमान बरे कृपेन बोलिले सुमी तुझे संगता श्रेयामित तूं सदैव आनी सदैवी फॉल तुझे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाची माय आमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमीन. आनंद बरी संता आपले उतर परगरच्या कामाक देवान तुका विंचून काडन बासांचे देणे आनी अजापाची पदवी तुका दिली देवाचे उतार उर्बेन आयकूंक ताचो फळ काडूंक आमकां कृपा जोन दी नमान बरे कृपेन बोलिले सुमी तुझे संगता श्रेयामित तूं सदैव आनी सदैवी फॉल तुझे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाची माय आमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमीन. आनंद बरी संता देवाचो वर्तो मोग केल्ले वरवीं जेजू बाळका तुज्या हातान घेवन तूं फावो जालोय व्हडा मोगान आनी यत्रेगान कुमगारान ताका सेवंक आमकां कृपा जोन दी नमान बरे कृपेन बोलिले सुमी तुझे संगता श्रेयामित तूं सदैव आनी सदैवी फॉल तुझे कुशीचे जेजो भाग्यवंती मरिये देवाची माय आमोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमीन. आनंद बरी संता पवित्र एवकारिस्ता एका मनसतीक नमस्कार करूंक लावन कुमगारां सुमी जेजू क्रिस्त नीज आसा म्हूण तुवें रुजू केलें जिव्या भावार्थान पवित्र एवकारिस्तांतल्या जेजूक नमस्कार करूंक आमकां कृपा जोन दी
नमान बरी कृपेन भरलेले सुमी तुझे संगत आश्रया मित्र तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जिजोम भगवंती मरिये दवाचमय आमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. आनंद बरी संता मनुष्याने देवाचे उतार ऐको इन्कार केल्ल्या वेळार दर्येच्या मसल्यान लागीं आपोवन तुवें शर्माव सांगलोय मनान आनी काळजान देवाच्या सतांक परिपूर्ण काळजांक आमकां कृपा जोन दी. नमान बरी कृपेन बोलले सुमी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जिजोम भगवंती मरिये दवाचमय आमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. आनंद बरी संता निरापराधींच्या आधारा थोड्या दिसाच्या एका बालशाक उलोवंक लावन ताच्या आवेचो मान तुवें राखलोय कश्टाक मान सोंसणीकायेन सोसूंक आनी आत्म्याचे नितळपण कथाबीन सांबाळूंक आमकां कृपा जोन दी. नमान बरी कृपेन बोलले सुमी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जिजोम भगवंती मरिये दवाचमय आमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. आनंद बरी संता पादवा शहरान शर्माव सांगून आसतानाच अजयपणे लिस्बनान पावून तुझ्या बापायचो जीव तुवें बचाव केलय अकमान केल्ल्या बोगसूंक आनी दुस्मनाचो पासोत मोग करूंक आमकां कृपा जोन दी. नमान बरी कृपेन बरले सुमी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जिजोम भगवंती मरिये दवाचमय आमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. आनंद बरी संता तुझ्या मागण्याने सर्गा वयले जन्मये वरवीं सभा हेरेजांक आनी पातक्यां बरे वाटेक तुवें परतिले सगळ्या काळजां देवा थंय परतूंक आमकां सगळेंच देवाक दिवंक आमकां कृपा जोन दी. नमान बरी कृपेन बरले सुमी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जिजोम भगवंती मरिये दवाचमय आमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. आनंद बरी संता तुझ्या तारोका बरी सगळी तुझी जिनी आत्मे बचाव करून तू वावरलय निमाण श्वास सोडतना तुवें पळयल्ले बरी आमी जेजूक पळोवंक आनी तुजे संगता सासनाचें सुख भोगूंक आमकां फावो कर. नमान बरी कृपेन बरले सुमी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जिजोम भगवंती मरिये दवाचमय आमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. आनंद बरी संता देवान तुका दिला वर्तें देणे आश्चर्याचें आनी तुका उलो मारतिल्ल्यांक तूं सदांच पावताय इतल्या वडात्रेकान हांव मागतां ते म्हज्या आत्म्या बरें जाल्यार जेजू करचे म्हाका जोन दी. नमान बरी कृपेन बरले सुमी तुझे संगता स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशीचे जिजोम भगवंती मरिये दवाचमय आमोप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याम सादी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. Religioso आशीर्वादम Sant Antonio Amabasot Vinatikam Cristaच्या बसवण्या कमी फौजांची काठी सर्व पदवेदार आणि सदां जीवच्या देव भगवंत अंतोनी तुवें तुझे परजे के वर्तो प्रसंग दारांत तुझ्या गरजांनी बळवंत आदार जावं दिलोय क्रिस्तांव जिणेची वाट आमी समकताच्या दारान सरणवरांतले सुटाशे आणि सर्व आमच्या पारखवणी सैमे बोगीशे दयेन आमकां फावो कर क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमेन. Sant'Antoni Bhakta Sant'Antoni Bhakta Bhagi जीबेन तुझ्या भागी जीबेन तुझ्या नावाडले ये भोगता जेजू सोम्याक आमच्या नावाडले ये भोगता
जेजू सोम्याक आमच्या मोगाळ पुत्र सोबे आमकां मोरी आशीर्वाद दिव आमकां भगवान कुर्साचे गुरवेन देवान आमकां आमचे देवा आमच्या दुस्मनांतले पापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन.